तद्धित्तां तजं तां धां धित्तां तजं धीं धीं तां तजं धूं धूं तजं जं जं तद्धित्तां तजं तां धां धित्तां तजं धीं धीं तां तजं धूं धूं तजं जं तजनु तद्धित्तां तजं तां तां धित्तां तजं धीं धीं तां तजं धूं धूं तजं जं जं तजनु तद्धित्तां तजं तां तां धित्तां तजं धीं धीं तां तजं धूं धूं तजं जं जं तजनु तद्धित्तां तजं तां तां धित्तां तजं धीं धीं तां तजं धूं धूं